नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आहियां जो मेज़बान शकील सुमरो। हुकूमत साज़ी जे हवाले सां 1.5 लाख ख़त्म थियण खां पोइ मुस्लिम लीग नून, पीपल्स पार्टी मुतहिदा तरफ़ां गॾियल हुकूमत ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। गॾियल हुकूमत खे कहिड़ा चैलेंजिस हूंदा? गवर्नर जेको आहे सिंध जो कामरान टेसोरी जेको हिन वक़्तु मौजूदा गवर्नर आहे मुतहिदा क़ौमी मूवमेंट जो हिमायती याफ़्ता, उनखे कंटिन्यू कयो वेंदो या गवर्नर जी तब्दीली थींदी? बलोचिस्तान जे अंदरि हुकूमत जेका आहे उहा गॾियल हुकूमत हूंदी? पीपल्स पार्टी जे तरफ़ां उते चीफ मिनिस्टर केरु थींदो? KPK में हुकूमत साज़ी जे हवाले सां उते इंडिपेंडेंट जेके कैंडिडेट आहिनि सुन्नी इतिहाद काउंसिल में जेका आहिनि उहे शामिल थियण बाद उते हुकूमत साज़ी जो जेको मरहलो आहे उहो मुकमल थींदो। ईंदड़ वक़्त में जेका PDM-2 मॉडल हुकूमत आहे उनखे कहिड़ा वॾा चैलेंज हूंदा, छाकाणि त मईशियत जी बहाली हिकिड़ो वॾो चैलेंज आहे। महांगाई, आवाम खे रिलीफ कहिड़ो ॾिनो वेंदो? गॾियल हुकूमत केतिरो वक़्तु हलंदी? पीपल्स पार्टी वफ़ाक़ी काबीना जो हिसो थींदी या न थींदी? पंजाब जे अंदरि जेका आहे उहा अपोज़िशन केतिरो स्ट्रांग थींदी? अॼोके प्रोग्राम में मुख़्तलिफ़ जेके हुकूमत साज़ी जे हवाले सां डेवलपमेंट्स थियूं आहिनि पाण उन ते ॻाल्हाईंदासीं। प्रोग्राम में असांखे जॉइन कियो आहे सिंध TV न्यूज़ इस्लामाबाद जे ब्यूरो चीफ सीनियर सहाफ़ी सीनियर तज़िये निगार शाकिर सोलंकी साहब। शाकिर सोलंकी साहब खे असां प्रोग्राम में भलीकार चऊं था। शाकिर, अवां कीअं ॾिसो था हुकूमत साज़ी जे हवाले सां जेको इतफ़ाक़ थियो आहे कुझु ॾींहंनि ताईं 1.5 लाख हुयो ऐं पोइ जेको 1.5 लाख ख़त्म थियो, हिन वक़्तु हुकूमत साज़ी ते इतफ़ाक़ कयो वियो आहे? पीपल्स पार्टी वफ़ाक़ी हुकूमत में शामिल थी रही आहे या जेको हिन वक़्तु ताईं आहे त सेनेट जो चेयरमैन जेको आहे उहो पीपल्स पार्टी जो थींदो, स्पीकर जेको आहे नून लीग जो थींदो, बलोचिस्तान में पीपल्स पार्टी हुकूमत ठाहींदी, सिंध में नून लीग जो गवर्नर थींदो? कीअं ॾिसो था कंपोज़िशन हुकूमत साज़ी जी? ॾिसो शकील साहब, हुकूमत साज़ीअ जे हवाले सां पीपल्स पार्टी नून लीग गुज़िरियल राति जेको एग्रीमेंट कयो उन खां पोइ अॼु MKM जे वफ़द जूं मुलाक़ातूं थियूं आहिनि नून लीग सां, ऐं उन्हनि बि पाण इतफ़ाक़ कयो आहे त गॾिजी हुकूमत ठाहींदासीं। ऐं 3 जमातूं त आहिनि ऐं इम्कान त चौधरी शुजात हुसैन जी जमात जेका आहे उहा बि ज़ाहिर आहे सपोर्ट कंदी, त 4 जमातूं हिन महिल ताईं सम्झो तक़रीबन रेडी आहिनि, तयारु आहिनि ऐं पंहिंजो इतफ़ाक़ करे चुकियूं आहिनि त हुकूमत गॾिजी ठाहींदासीं। ऐं जेके उहिदा विरहाया विया आहिनि फ़िलहाल पीपल्स पार्टी काबीना में शामिल थियण जो कंहिं बि क़िस्म जो को अंदियो न ॾिनो आहे ऐं अञा ताईं पीपल्स पार्टीअ जा जेके अॻुवान आहिनि उहे इहा ॻाल्हि कंदा था रहनि त असां काबीना में शामिल न थींदासीं। पर तजिया निगार ऐं सहाफ़ी उहे इन राय ते मुतफ़िक़ नज़र अचनि था त पीपल्स पार्टी फ़िलहाल त न वेंदी काबीना में, पर कुझु अरसे खां पोइ पीपल्स पार्टी काबीना में वञी सघे थी। ऐं ॿियो इहो त जी मां ॻाल्हि कई तव्हां सां अॻु में बि हिकिड़े प्रोग्राम में त बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ीर ख़ारजा बणिजंदो या परवेज़ इलाही वांगुरु नायब वज़ीर आज़म बणाईंदा, इहो बात जो मसइलो आहे। पर फ़िलहाल पीपल्स पार्टी काबीना में कोन पई वञे, MKM काबीना में शामिल थी सघे थी ऐं काफ़िली खे बि हिसो पंहिंजो ॾेई सघनि था। ऐं ॿियो जेके आइनी उहिदा आहिनि, जीअं राति पाण सभिनी ख़बरूं ॾिनियूं आहिनि, फ़िलहाल त अनाउंसमेंट 2 उहिदनि जी थी आहे, सदर ममलिकत ऐं वज़ीर आज़म जी। त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ हूंदो, गॾियल उम्मीदवार हूंदो पीपल्स पार्टी ऐं नून लीग जो। सदर ममलिकत जो गॾियल उम्मीदवार नून लीग ऐं पीपल्स पार्टी जो आसिफ अली ज़रदारी हूंदो। ॿिया उहिदा ऑफिशियली अनाउंस न कया विया आहिनि, पर जेके ॿिन्ही जमातुनि जा अॻुवान आहिनि या कमेटियुनि जा मेंबर आहिनि उन्हनि ऑफ द रिकॉर्ड जेके शयूं ॾिनियूं आहिनि उन्हनि में इहो आहे त स्पीकर क़ौमी असेंबली नून लीग जो हूंदो, डिप्टी स्पीकर पीपल्स पार्टीअ जो हूंदो, इन चेयरमैन सेनेट जेको आहे उहो पीपल्स पार्टीअ जो हूंदो ऐं डिप्टी चेयरमैन सेनेट जेको आहे नून लीग जो हूंदो। सदर ममलिकत पीपल्स पार्टीअ जो आसिफ अली ज़रदारी अनाउंस थी चुको आहे ऐं 2 गवर्नर सिंध ऐं बलोचिस्तान जा नून लीग जा हूंदा। पंजाब ऐं KP जो जेको गवर्नर आहे उहो पीपल्स पार्टीअ जो हूंदो। त इहे मामलात फ़िलहाल इतफ़ाक़ थी बि चुको आहे। पर तव्हांखे मां ख़बर हिकिड़ी हाणे मूंखे जेका ख़बर जॾहिं प्रोग्राम शुरू कयूं पिया उन महिल मूं वटि ख़बर आई आहे, कंफर्म ख़बर आहे त यूसुफ रज़ा गीलानी पीपल्स पार्टीअ जो चेयरमैन सेनेट जे लाइ उम्मीदवार हूंदो
ऐं गवर्नर जे लाइ, पंजाब जे गवर्नर जे लाइ पहिरियों मखदूम अहमद महमूद जो नालो साम्हूं मज़बूत तौर अचे पियो उमेदवार जो, पर जॾहिं यूसुफ रज़ा गीलानीअ जो कंफर्म थियो आहे, मुंहिंजे जेके सोर्सिस आहिनि पीपल्स पार्टीअ जा कंफर्म सोर्सिस, उहे कंफर्म कनि था त यूसुफ रज़ा गीलानी चेयरमैन सेनेट थींदो। ऐं मखदूम अहमद महमूद ऐं यूसुफ रज़ा गीलानी छाकाणि त उहे रिश्तेदार आहिनि पाण में, ऐं हिक घर में हिक ख़ानदान में शायदि गवर्नर जो उहिदो ऐं चेयरमैन सेनेट जो उहिदो पीपल्स पार्टी न ॾे। इन जे करे इहो इम्कान थी सघे थो त कमर ज़मान कायरा जेको आहे उहो मज़बूत ऐं कवि उमेदवार थी सघे थो कवि तौर ते त गवर्नर पंजाब जे लाइ, छाकाणि त हिक घर में 2 उहिदा पीपल्स पार्टी शायदि न ॾियणु चाहे। पहिरियां मखदूम अहमद महमूद जो नालो अचे पियो, पर हाणे यूसुफ रज़ा गीलानी चेयरमैन सेनेट ॿुधायो पियो वञे त उहो थींदो पीपल्स पार्टीअ तरफ़ां। ऐं अहिड़ो इशारो अॻ में ॾेई बि चुकी आहे पीपल्स पार्टी त जनूबी पंजाब खे पीपल्स पार्टी चेयरमैन सेनेट जो उहिदो ॾींदी। त ही मामला फ़िलहाल तय थिया आहिनि। अञा हुकूमत साज़ीअ जे हवाले सां डेवलपमेंट्स थियणियूं आहिनि ऐं हाणे तेज़ीअ सां थियणियूं आहिनि, छाकाणि त डेडलॉक हुयो पीपल्स पार्टी ऐं नून लीग जे विच में, मुज़ाकराती कमेटियुनि जे विच में या पार्टियुनि जे विच में। MQM सां एॾो वॾो डेडलॉक इन जे करे न आहे त MQM इलेक्शन खां पहिरियां ई नून लीग ॾे लाहौर यात्रा कंदी रही आहे, हुननि जी अंडरस्टैंडिंग मौजूदु हुई। टिसूरी साहब, कामरान टिसूरी साहब जो है उहो एक्टिव रहियो आहे। ऐं इहो बि ॿुधायो थो वञे त कामरान टिसूरी साहब जो वॾो रोल आहे, जेके MQM खे जेके 17 सीटूं मिलियूं आहिनि, ऐं कामरान टिसूरी साहब जेको आहे कवि तौर ते इहो ई कंटिन्यू करे कंदो। मुस्लिम लीग नून वरितो आहे ज़ाहिरा सिंध जो, पर कामरान टिसूरी से फरीक़ी सम्झो उमेदवार आहे, हिकिड़ो त नून लीग जे तरफ़ां बि थी सघे थो, ऐं हिकिड़ो आसिफ अली ज़रदारीअ जो बि उमेदवार इहो अंडरस्टूड सम्झो वेंदो आहे, ऐं इस्टेब्लिशमेंट खे बि क़बूल हूंदो आहे इहो तसुर आहे कामरान टिसूरी जे लाइ। त इहो चयो थो वञे त जेके MQM जूं 17 सीटूं मिलियूं आहिनि जेके अनएक्सपेक्टेड आहिनि, ऐं उन्हनि में बि इहो कामरान टिसूरी साहब जो रोल ॿुधायो वञे पियो। ऐं कामरान टिसूरी सिंध जो जेको कंटिन्यू करे सघे थो गवर्नर सिंध जे तौर ते। त MQM सां का वॾो डेडलॉक कोन हुयो नून लीग जो, ऐं MQM सां बि मामलात अॼु तक़रीबन तय थी विया आहिनि। हाणे अञा मुज़ाकरा थींदा, पर हिन में शकील साहब मज़ेदार सीन इहो थियो आहे, ॻाल्हि इहा आहे ॿुधाइण वारी त मौलाना फज़लुर रहमान पहिरियों दफ़ो हुकूमत में शामिल न कयो वियो आहे। मौलाना फज़लुर रहमान नून लीग जो बि इत्तेहादी हमेशह रहियो आहे, मौलाना फज़लुर रहमान आसिफ अली ज़रदारीअ जो बि हमेशह इत्तेहादी रहियो आहे, न सिर्फ़ु इत्तेहादी पर दोस्त बि रहिया आहिनि। ऐं ॿई मौलाना ऐं ज़रदारी साहब नवाबज़ादा क्लेम कंदा आहिनि ॿई त हू नवाबज़ादा नसरुल्लाह खान जा शागिर्द आहिनि। माना हिकिड़े उस्ताद भाई चई सघो था तव्हां ॿिन्ही खे। पर मौलाना खे आसिफ अली ज़रदारी दावत ई न ॾिनी, ऐं शहबाज शरीफ़ साहब हिकिड़ो दफ़ो वियो मौलाना ॾे दावत ॾियण त तव्हां बि अचो त हुकूमत में शामिल थियो, पर मौलाना छाकाणि त उन महिल हुयो मौलाना तमामु घणो गुस्से में, शायदि इन करे मौलाना चयो त बाबा मां पार्टीअ जो आमला जो इजलास घुरायो आहे, उन सां मशवरो कयां। उन में इजलास घुराए ऐं पार्टी चयो त बाबा न हुकूमत में शामिल न थियणु घुरिजे। जेको पोइ मौलाना प्रेस कॉन्फ्रेंस करे चयो त हाणे ऐवाननि में न पर मैदाननि में हाणे फ़ैसिला थींदा, ऐं नून लीग खे बि दावत ॾिने त उहा बि शाकिर साहब, मूंसां हुकूमत असां जी अपोज़िशन में कंपोज़िशन तव्हां ॿुधाई त हुकूमत जी कंपोज़िशन कीअं हूंदी, अपोज़िशन जी कंपोज़िशन कीअं तव्हां ॾिसो था पिया? मौलाना फज़लुर रहमान PTI जेका हाणे सुन्नी इत्तेहाद काउंसिल में शामिल थींदी, उन जी मौलाना फज़लुर रहमान अपोज़िशन जी ज़ाहिरा सीटुनि ते वेहंदो, अपोज़िशन केतिरो स्ट्रांग हूंदी? छा अपोज़िशन जीअं मौलाना चयो आहे त हाणे फ़ैसिलो मैदाननि ते थींदो, तव्हां ॾिसो था कुझु महीननि खां पोइ ॿीहर धरणनि जो सिलसिलो शुरू थींदो, अपोज़िशन जी कंपोज़िशन खे कीअं ॾिसो था? शकील साहब, मौलाना वॾे धरणे जी तयारीअ में आहे, इहा मुंहिंजा सोर्सिस जेके आहिनि उहे कंफर्म कनि था त मौलाना ईद खां पोइ जीअं आज़ादी मार्च खणी आयो 2019 में अक्टूबर में इमरान ख़ान जी हुकूमत जे ख़िलाफ़, ईअं मौलाना तयारी करे पियो त हाणे मौलाना लॉन्ग मार्च अहिड़ो ई वठी अचे इस्लामाबाद। पर
शयूं ज़ाहिरा ॾिसणियूं आहिनि त हाणे बलोचिस्तान में नून लीग जी ऐं पीपल्स पार्टीअ जी हुकूमत हूंदी त मौलाना जेके कारकुननि खे उतां कीअं निकिरणु ॾींदा, पंजाब में नून लीग जी हुकूमत हूंदी त पंजाब में नून लीग जी हुकूमत कीअं क्रॉस करणु ॾींदी JUI जे कारकुननि खे, सिंध में पीपल्स पार्टीअ जी हुकूमत हूंदी त सिंध मां पंजाब ताईं कीअं दाख़िल थींदा, पंजाब मां इस्लामाबाद में कीअं दाख़िल थींदा, इहे रुकावटूं इहे मसइला ज़रूरु इहे साम्हूं रखिया विया आहिनि। ऐं पर KP वारो इलाइक़ो जेको आहे उहो क्लियर आहे ऐं हिकिड़ो रस्तो जेको आहे मौलाना जे लाइ क्लियर आहे। KP में ज़ाहिर मौलाना जी हिकिड़ी जमात हाणे त खणी सीटूं हुनखे हुननि हारियूं आहिनि या हारायूं वियूं आहिनि, पर KP में ज़ाहिर वॾो असर रसूख़ आहे मौलाना जो बि, ऐं KP में वरी PTI जो बि वॾो असर रसूख़ आहे। ऐं इहो सम्झो पियो वञे, चयो पियो वञे त मौलाना जेको लॉन्ग मार्च या धरणियूं खणी ईंदो इस्लामाबाद ईद खां पोइ मुमकिना तौर ते, त उन जी PTI बि हिमायत कंदी ऐं PTI बि मौलाना सां धरणे में गैर मशरूत तौर ते वेहंदी। ऐं PTI ऐं मौलाना ॿई KP में असर घणो रखण वारा जमातूं आहिनि। उहे जेकॾहिं अच्छा इन खां अलावा महमूद खान अचकज़ई आहे, उहो बि इन्हनि सां शामिल थी सघे थो, ANP बि शामिल थी सघे थी, अख्तर मेंगल बि शामिल थी सघे थो, पीर पागारो ऐं GDA बि हिन सां गॾिजी सघनि था। त ही अपोज़िशन जी कंपोज़िशन जेका आहे जेकॾहिं अचे थी GDA असेंबलियुनि में ऐं पंहिंजो जेका महमूद खान अचकज़ई पार्टी, छाकाणि त ऐलान करे चुका आहिनि त असां ख़ैरात में असांखे सीटूं न खपनि, असां छॾींदासीं, जेकॾहिं अचनि था असेंबलियुनि में त ही अपोज़िशन जो किरदारु अदा कंदा। हिन महिल ताईं इहा सूरत बणियल आहे। अॻिते मुज़ाकरात थी सघनि था, छाकाणि त सियासत में हर आख़िर का शइ न हूंदी आहे। जीअं मौलाना ऐं इमरान ख़ान कल्ह ताईं इंतिहा जा मुखालिफ़ हुया ऐं उहे हाणे हिक ॿिए जे लाइ जेको आहे उहो नरम रवैयो नरम गोशो रखनि था, त सियासत में कुझु बि थी सघे थो, का बि जमात हेॾे होॾे अॻिते पोइते थी सघे थी, पर इम्कान इहो आहे त मौलाना जेकॾहिं राज़ी नथो थिए या हुनखे राज़ी नथो कयो वञे त मौलाना PTI सां अपोज़िशन में वेंदो ऐं वॾी स्ट्रांग अपोज़िशन खे, हुकूमत खे टफ टाइम मिली सघे थो ऐं हुकूमत जे लाइ मसइला पैदा थींदा। ही कंपनी जो मुहावरो आहे न त ही कंपनी बिना आहे हलण वारी, त ही कंपनी हुकूमत केतिरो अर्सो हलंदी, इहो बि अञा ताईं हिन महिल ताईं हिकिड़ो सवालिया निशान बणियल आहे। त जेकॾहिं मौलाना धरणू खणी थो अचे, PTI एॾी स्ट्रांग अपोज़िशन हूंदी ऐं मौलाना बि हुन सां गॾिबो ऐं अवामी कुवत बि ॿिन्ही वटि आहे, त पोइ हुकूमत जे लाइ मसइला त यकीनी तौर ते पैदा थी सघनि था। इन जे करे फ़िलहाल मौलाना खे ऐं ॿियो इहो बि नोट कयो वियो आहे त मियां नवाज़ शरीफ़ मौलाना सां PDM में गॾु वेठो ऐं मियां नवाज़ शरीफ़ चलो उनजी जमात जेतिरियूं बि सीटूं खयूं पंजाब में हू चवनि था त असांखे उहो मुनासिब हक़ न मिलियो आहे, या मियां नवाज़ शरीफ़ जूं पंहिंजूं ॿई सीटूं हाराईंदे खटरायूं वियूं आहिनि मिसाल जे तौर ते। त हाणे चवण जो मक़सदु इहो त ॿियनि जमातुनि सां बि इहो ई असरु थियो आहे, अचकज़ईअ सां बि इहो ई थियो आहे, मौलाना सां बि इहो थियो आहे, मेंगल सां बि इहो थियो आहे। घटि में घटि नवाज़ शरीफ़ खे एतिरो करणु घुरिजे हा त इन्हनि लीडरनि खे फ़ोनूं करे हा, मौलाना फज़लुर रहमान खे, त बाबा पाण गॾिजी सियासत कई आहे, दोस्त बि आहियूं, हिकिड़ो एतमाद जो रिश्तो रहियो आहे, ऐं अचकज़ईअ खे फ़ोन करे हा, मेंगल खे फ़ोन करे हा, ANP खे फ़ोन करे हा, हुन सां घटि में घटि एतिरो चवे हा त बाबा हारायो मां बि आहे, हारायो तव्हां बि आहे, ऐं इलेक्शन असांखे बि वारो कोन थी खाए, वारो तव्हांखे बि नथी खाए, अचो त भला सलाह त कयूं। हुकूमत में शामिल थियण या हुकूमत ठाहिण जी ॻाल्हि बाद जो मसइलो, पर इहो मौलाना जे पार्टी ऐं मौलाना इन ॻाल्हि खे माइंड कयो आहे त नवाज़ शरीफ़ खे घटि में घटि रोल प्ले करणु घुरिजे हा, को मिलणु घुरिजे हा, वेहणु घुरिजे हा, हिकिड़ी टेलीफोन कॉल नवाज़ शाकिर शरीफ़ साहब, इन्हनि लास्ट समूरनि क्वेश्चन लीडरनि जेका ऐं हिकिड़े तव्हां माण्हूअ खे अपोज़िशन न जे हवाले कंदो। सां जेका कंपोज़िशन आहे, स्ट्रांग अपोज़िशन ठहणु वञे पई, जंहिंमें मौलाना फज़लुर रहमान, महमूद खान अचकज़ई, PTI शामिल हूंदी, जेकॾहिं स्ट्रांग अपोज़िशन आहे, जीअं तव्हां चओ पिया त ईद खां पोइ धरना हणण जी बि प्लानिंग आहे, ख़ासि तौर ते मौलाना फज़लुर रहमान जी, त हीअ जेका कमज़ोर गॾियल हुकूमत आहे उनजे आॾो जेका आहिनि सभ खां वॾो चैलेंज जेको आहे मैशियत जी बहाली आहे। जेकॾहिं मैशियत बहाल नथी थिए, सियासी अदम इस्तेहकाम जारी रहे थो पियो, त उन सूरत में अव्हांखे लॻे थो त हिकिड़े पासे जेकॾहिं धरना जारी रखिया वेंदा त हुकूमत जो जेको आइनी टेन्योर आहे उहो आइनी मुदो हुकूमत पूरो कंदी, अव्हांखे ॾिसण में अचे थो पियो त या अव्हां ॾिसो था त आइनी मुदत जेका आहे ही जेका असेंबली आहे उहा पूरो न करे सघंदी?
ॾिसो शकील साहब, जिन हुकूमत ठहिराई आहे उन्हनि जी त पूरी कोशिश हूंदी, ऐं जेके हुकूमत में आया आहिनि उन्हनि जी बि पूरी कोशिश हूंदी त हुकूमत मुद्दो पूरो करे, असेंबलियूं मुद्दो पूरो कनि। ऐं ॿियो धरणा जेके लॻिया आहिनि अॻ में माज़ीअ में, उन्हनि धरणनि जे पोयों बि कंहिं न कंहिं कुवत जो, कंहिं न कंहिं फोर्स जो हथ चयो वेंदो आहे रहियो आहे। इहो हिकिड़ो तसुर आम रहियो आहे त जीअं इमरान ख़ान ऐं कादरी साहिब जो धरणो हुयो त उनजे पोयों बि ज़ाहिर आहे फैज़ जो इन्हनि जा नाला आया। वरी मौलाना जो धरणो आयो त मौलाना जो बि धरणो ईअं कोन पियो सम्झो वञे, किथां न किथां मौलाना खे बि सपोर्ट हुई। त मौलाना या PTI जेको बि धरणो खणी ईंदा त उहे बि ज़ाहिर आहे ईअं कोन ईंदा त उथी अची धरणो हणी वेही रहंदा। ऐं जेकॾहिं का कुवत हिन जे कड हूंदी, सपोर्ट कंदी, उन्हनि खे उम्मीद आसरो हूंदो त कोई फ़ाइदो थींदो। हाणे मौलाना पाण इंकशाफ कीअं थो करे त बाबा मूंखे चयो वियो हो फलाणे जे तरफ़ां त इमरान ख़ान जे ख़िलाफ़ तहरीक अदम एतमाद आणियो। हाणे इहे इंकशाफ करे पियो। इहा 5 ॾींहं पहिरियां त इहा ॻाल्हि मौलाना कॾहिं कोन कई। त इन जो मतिलबु आहे इहा ॻाल्हि साबित थी करे त मौलाना खे बि इशारा मिलंदा आहिनि, मौलाना खे बि चयो वेंदो आहे त बाबा हाणे ईअं करिणो, हाणे ईअं कंदो आहे। यानी सभु सियासतदान, असांजूं सभु पार्टियूं, सियासी जमातूं हिन महिल कठपुतलीअ वारो, सची ॻाल्हि इहा आहे, माज़रत सां चाहींदुसि, कठपुतलीअ वारो किरदारु अदा कनि पियूं, नचनि पियूं, मोहरा बणिया वेठा आहिनि। अचकज़ई वॾा जुमिला चया आहिनि, चए त बाबा कल्ह ताईं त असां वॾा ख़ुशि पिया थियूं त लाहौर मां, पंजाब मां हिकिड़ो लीडर उथियो आहे ऐं असां वॾियूं उमेदूं हिन सां वाबस्ता कयूंसीं त हाणे शायदि एस्टेब्लिशमेंट पोइते हटंदी। पर उहो बि ढेर थी वियो। ऐं उनजो हिकिड़ो भाउ चए थो त बाबा मां 35 सालनि खां एस्टेब्लिशमेंट जे अख जो तारो आहियां। त उन ते अचकज़ई वॾो माना गुस्से में, पर इहो त एहसास आहे न सियासी जमातुनि में त बाबा सियासी जमातूं असांजूं कहिड़ो किरदारु अदा कनि पियूं। अवाम कोन थो ॾिसे, तव्हां कोन था ॾिसो, मां कोन थो ॾिसां त ज़रदारी साहब कहिड़ो किरदारु अदा कयो आहे, कीअं सीटूं खणी आयो आहे। शहबाज शरीफ़ कहिड़ो किरदारु अदा कयो आहे, नवाज़ शरीफ़ सां कीअं हथु कयो वियो आहे। शहबाज शरीफ़ मोरे तौर इस्तेमालु थियो त नवाज़ शरीफ़ खे बि आउट करे छॾियऊं। हिकिड़ो माइनस नवाज़ शरीफ़ वारी कैफ़ियत हिन महिल नून लीग जे अंदरि आहे। ऐं मुस्लिम लीग नून मां मुस्लिम लीग शीन बणाई वई आहे ऐं मरियम नवाज़ खे पंजाब ताईं महदूद कयो वियो आहे। त हिन सॼे सीन में तव्हांखे किथे मरियम नवाज़ ऐं नवाज़ शरीफ़ नज़र आया? न आया। कल्ह प्रेस कॉन्फ्रेंस में नवाज़ शरीफ़ नज़र आयो या मरियम नवाज़ खे सम्झो इहो पैगाम ॾिनो वियो आहे त तव्हांजो किरदारु जेको आहे उहो पंजाब ताईं महदूद आहे ऐं मरकज़ी सियासत में तव्हांजो को किरदारु न हूंदो। मुस्लिम लीग नून जो सदर शहबाज शरीफ़ खे बनायो वियो, सदारत नवाज़ शरीफ़ खां खसे, शहबाज शरीफ़ खे सदर बनायो वियो। उन खां पोइ वज़ारत उज़्मा जा आसरा ख्वाब दोस्त बि नवाज़ शरीफ़ जा जेके आहिनि, अचकज़ई मौलाना फज़लुर रहमान, उन्हनि सां तालुकात ख़राब थी विया। उहो चवंदा आहिनि न, हितां जा रहियासीं न हुतां जा रहियासीं, असीं बसि रहियासीं, अधूरा अधूरा वारो कमु थियो आहे नवाज़ शरीफ़ सां। बयानियो एस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ दफ़न थी वियो। कठपुतलीअ जो हिकिड़ो तसुर, सुपर लाडले जो तसुर, बिल्कुलु दोस्तनि मजमूई सां तौर ते तालुकात ही जेका ख़राब, इलेक्टोरल एतमाद ख़राब। पॉलिटिक्स आहे उन जो नुक़सानु जेको आहे सभ खां वधीक जेकॾहिं कंहिं पार्टी खे थियो आहे त उहो मुस्लिम लीग नून खे थियो आहे। शाकिर सोलंकी साहब, तव्हांजी महिरबानी। नाज़रीन, हिते नंढो कमर्शियल ब्रेक वठूं था। ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। वेलकम बैक नाज़रीन। सीनियर तजिए निगार शाहीन कुरैशी साहब असांखे ज्वाइन किया है टेलीफोन लाइन ते। असां प्रोग्राम में शाहीन साहब के भलीकार चऊं था। शाहीन साहब, कैसे देख रहे हैं, एक डेडलॉक था हुकूमत साजी के हवाले से, अब 4 पार्टियों ने जिसमें मुस्लिम लीग नून, पीपल्स पार्टी, मुत्तहिदा और चौधरी शुजात की जो काफ लीग है उनमें इत्तफाक हो गया है। दूसरी जानिब हम देख रहे हैं कि अपोजिशन जो है हमें स्ट्रांग नज़र आ रही है। उसमें मौलाना फजल रहमान, महमूद खान अचकज़ई, PTI जो है और दूसरी जमायतें जो है इसमें शामिल होंगी। ये जो इस वक्त हुकूमत साजी बनने जा रही है, आप क्या समझते हैं कि वफाकी काबीना में पीपल्स पार्टी शामिल होगी या अपोजिशन का रोल आप कैसे देख रहे हैं? और ये कहा जा रहा है कि मौलाना फजल रहमान जो है वो ईद के बाद धरना देने की प्लानिंग कर रहे हैं। तो एक साइड पे मैशियत का एक बड़ा बहरान है, मैशियत की बहाली एक बड़ा चैलेंज है, महंगाई जो है वो एक बड़ा चैलेंज है। कैसे देख रहे हैं आप, जो मखलूत कमज़ोर हुकूमत है उसके सामने कितने बड़े चैलेंजेस होंगे आने वाले वक्त में, सीन आप कैसे देख रहे हैं?
جی شکریہ. اختصار کے ساتھ میں یہ بات ضرور کروں گا کہ جو آپ نے ڈیڈ لاک کی بات کی تھی وہ ابھی تو ٹائم ہے، لیکن ڈیڈ لاک جو تھا وہ پی ٹی آئی کی طرف سے تھا، چونکہ اگر اس کو پالیٹکس کے اصولوں کے تحت دیکھا جائے تو حق اس کا ہوتا ہے جس کی سب سے زیادہ سیٹیں ہوں. چونکہ سب لوگ آزاد حیثیت میں پی ٹی آئی کے حصہ لینے کے باوجود جب یہ اعداد و شمار میں تمام چینل دکھاتے ہیں اور لوگ بھی یہی کہتے ہیں کہ سب سے زیادہ سیٹیں جو ہیں پی ٹی آئی کی ہیں، تو اصول یہ بنتا تھا کہ پیپلز پارٹی نے ایک اصولی موقف دکھایا کہ ان کا جو ہے جھکاؤ اس طرف تھا کہ پی ٹی آئی حکومت بنانے کا پہلا چانس لے، لیکن انہوں نے اس کو رد کر دیا اور پھر اس کے بعد جو ہے بلاول بھٹو کو یہ اعلان کرنا پڑا کہ وہ جو ہیں حکومت ان کا شہباز شریف کا ساتھ دیں. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یہ تاخیر تھی، اور میں یہ کامنٹ بھی کرتا چلوں کہ میری سیاسی تجزیے کے مطابق پی ٹی آئی نے اپنی پرانی سیاست کا جو ہے تسلسل جاری رکھتے ہوئے یہ ایک سیاسی موقع گنوایا، ورنہ یہ حکومت بھی بناتے اور اپنی ڈیمانڈ جو ہے کورٹ کے ذریعے بھی کہ جن سیٹوں پہ ان کا چیلنج ہے کہ وہ ان سے چھینی گئی ہیں وہ جدوجہد بھی جاری رکھتے، اور مین سٹریم میں آ کے 9 مئی اور دیگر واقعات میں جو سیاست ان کی بریکٹ ہو گئی تھی اس سے نکالتے. لیکن چونکہ ان کی چیئرمین یا بانی چیئرمین اسینٹرک ان کے گرد گھومنے والی سیاست ہے، تو اس وجہ سے ڈیڈ لاک تھا. نتیجتاً ایک ہی تھی کہ یا اسمبلی ٹوٹ جائے گی یا دو بچی ہوئی پارٹیاں پیپلز پارٹی اور جو ہے نون لیگ مل کے بنا لیں. تو یہ موقف پہلے بھی پیپلز پارٹی کا تھا جب پی ڈی ایم کی حکومت بنی، جبکہ پیپلز پارٹی پی ڈی ایم میں نہیں تھی، لیکن عدم اعتماد کے بعد کہ جن کی سیٹیں زیادہ ہیں تو انہوں نے شہباز شریف کو دیا گیا، حالانکہ یہ ساری معاملات جو ہیں طے کیے تھے آصف علی زرداری صاحب نے. تو لہذا انہوں نے کہا کہ نہ میں وزیر اعظم کا امیدوار ہوں جب تک مجھے عوام جو ہیں اکثریت اور مینڈیٹ کے ساتھ نہیں بھیجتے. اب اس کے اندر جو بات ہے کہ بھئی کابینہ میں جائیں گے یا نہیں جائیں گے، اصولی موقف تو یہ ہے کہ وہ چونکہ بہت اگریسو کمپین اور کامیاب کمپین کر کے بلاول بھٹو اپنے منشور کے مطابق، اور ہر شہر کے اندر انہوں نے جہاں جہاں بھی گئے اپنے منشور کو ایکسپلین کیا اور بڑے تسلسل کے ساتھ سمجھایا. تو میں سمجھتا ہوں کہ وہ جو 17 اداروں کو بند کر کے جو فنڈ لینے تھے اور ان فنڈ کو عوام کی فلاح و بہبود پہ لگانے کے منصوبے، تنخواہوں کو ڈبل کرنے کے منصوبے تھے، تو میں یہ سمجھتا ہوں کہ سیاسی طور پہ 2 چیزیں انہوں نے بہت اچھی کی ہیں کہ ایک تو جو ہے یہ نہیں ثابت کیا کہ بھئی اقتدار ہے، کابینہ ہے، وزارتیں لو اور جھنڈے لگاؤ گاڑیوں پہ. دوسرا انہوں نے اس سیاست کو سنجیدگی کا بھی ایک پہلو دیا ہے کہ جب آپ کسی عوام الناس کے اندر منشور پیش کرتے ہیں تو اس کے حل تک جو ہے آپ کو جانا اور بڑھنا پڑتا ہے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ موجودہ صورتحال، اقتصادی بحران، آئی ایم ایف کے پاس جانے والی سچویشن اور بہت زیادہ جو ہے ڈیٹ سروسنگ، قرضوں کے سود کی ادائیگی کے لیے فنڈز کہاں سے آئیں گے، ان تمام حالات کے اندر تقاضا یہی تھا کہ جو پہلے بھی نون لیگ کہہ رہی تھی کہ ہمیں مخلوط حکومت میں موقع نہیں ملا، تو انہوں نے اس چیز کا بھی اظہار کیا کہ آپ کھل کے اپنی حکومت چلا لیں. اگرچہ سیاست میں کوئی بات حتمی نہیں ہوتی اور کسی وقت بھی کوئی رخ جو ہے سیاست لے لیتی ہے، کیونکہ ظاہر ہے کہ اگر بجٹ کے اندر کوئی ایسی تجاویز آئیں جن سے پیپلز پارٹی ایگری نہ کر رہی ہو تو وہ بھی انہیں کرنا پڑے گا، لیکن اگر بجٹ پاس نہ کرائیں تو حکومت ٹوٹ جاتی ہے. تو ملک کی حالات جو ہیں سیاسی طور پہ وہ ابھی بھی مشکل اس لیے ہیں کہ سب سے بڑی زیادہ سیٹیں لینے والی پی ٹی آئی نے اپنے آپ کو جمہوری پروسیس چلانے سے باہر رکھا ہے. تو اور ابھی بھی کوئی امکان اور امید نہیں ہے کہ وہ سیاست کے اندر اپنی کوئی تبدیلی لا کر اور ان چیزوں کا ادراک کر کے کہ عوام کی زندگی اور ملک کے جو ہیں چیلنجز اتنے زیادہ مشکل ہیں کہ ان کو حل کرنے کی طرف توجہ نہ دی گئی تو خدا نہ کرے ملک کو ناقابل جو ہے اصلاح جو ہے نقصان ہو سکتے ہیں کہ بھئی آپ نے جو ہے 23 بلین جو ہے کہاں سے دینا ہے، 7 بلین کہاں سے دینا ہے، کتنے کم عرصے میں دینا ہے، یہ فنڈز کہاں سے آئیں گے، اور آپ کنسنسس اور سخت فیصلے
اور ری اسٹرکچرنگ اور دیگر مشکل فیصلے جب تک مل جل کے نہیں کریں گے اور ملک کو ایک قرضے کی معیشت پہ چلانے والے ملک سے نہیں نکالیں گے تو کوئی حل نہیں ہے. تو مجھے چونکہ یہ نظر آ رہا ہے کہ پی ٹی آئی اپنی سیاست میں تبدیلی نہیں لانا چاہتی اور وہ چیئرمین کے گردی جو ہے بانی چیئرمین کے گردی عمران خان کے گردی گھمانا چاہنے پر وہ لگے ہوئے ہیں، جبکہ ایک انہوں نے سیاسی موقع بھی گنوا دیا، ورنہ وہ حکومت لیتے، وزارت عظمیٰ لیتے اور ان کے کیسز میں بھی انہیں فائدہ ہوتا اور مین سٹریم پالیٹکس کے اندر مختلف چہرے کے ساتھ جو ہے وہ آ سکتے تھے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ جو اپوزیشن کا آپ نے ذکر کیا کہ جس کے اندر فضل الرحمان صاحب بھی اسی طرح اس گاڑی کو مس کر گئے کہ حقیقت پسندانہ تجزیہ تو یہ ہے کہ انہوں نے سب سے پہلے اپنی گراؤنڈ لوز جو ہے خیبر پختونخوا میں کی ہے، اور اگر وہ یہ دعویٰ کریں گے کہ بھئی ان کے خلاف کوئی دھاندلی ہوئی ہے تو اس کا تو پھر بینیفیشری وہ ہوگا جنہوں نے جو ہے 80-90% وہاں کی سیٹیں حاصل کی ہیں. پی ٹی آئی جن کی طرف وہ جو ہے ہاتھ بڑھا کر چلے گئے اور اب وہ ہاتھ دھتکارا بھی جائے گا، اور لیکن یہ بھی پی ٹی آئی کرے گی کہ جب ان کی طاقت کو یا اسٹریٹ پاور کو استعمال کرنا چاہے گی، ان کے مدرسوں کی طاقت کو استعمال کرنا چاہیں گے تو وہ یوز کریں گے. لیکن میں نہیں سمجھتا کہ فضل الرحمان صاحب جو ہیں اپنی پالیٹکس جو ہے وہ دوبارہ زندہ کر پائیں گے خیبر پختونخوا میں، کیونکہ ابھی تک تو جو پاپولر ٹرینڈ جو چل رہا ہے وہ پی ٹی آئی کا چل رہا ہے خیبر پختونخوا میں. تو وہ اپنا وہاں سے کیسے حصہ نکالیں گے اپنی سیاست کے لیے، جبکہ پرسوں جو ہے ان کے صاحبزادے جو ہیں اسد بھی جو ہیں وہ نشست ہار چکے ہیں، اور مولانا نے بھی خود جو ہے بلوچستان سے نشست لی ہے اور ڈیرہ اسماعیل خان کی نشست سے ہار گئے ہیں. اور جو جی ڈی اے کے ساتھ یہ مل کے الائنس کر کے مظاہرے کر رہے ہیں، میں یہ سمجھتا ہوں کہ یہ ان کی کوئی نہ کوئی ریفلیکشن ہمیں جو ہے 77 کی تحریک کی نظر آتی ہے، جو پی این اے کی تحریک کی تھی، جس کا میں نے پہلے بھی تبصرہ کیا تھا، اور بعد ازاں اپنا جو جلسہ کیا بلاول بھٹو زرداری نے، اس میں انہوں نے 9 ستاروں کا ذکر کیا کہ جو ہے کیونکہ کوئی ایسی بات تو نظر آ نہیں رہی ہے کہ جہاں 60 40 ہزار 50 ہزار کی لیڈ ہو، وہاں کون سی جو ہے کیا نام لیتے ہیں دھاندلی ہو گئی ہے. تو میں سمجھتا ہوں کہ سندھ کے اندر سندھ کے لوگوں نے عمومی طور پر پیپلز پارٹی کو ووٹ دیا ہے، تو یہ جی ڈی اے کے ذریعے کرنا یا فضل الرحمان کے مدارس کے طلباء کے ذریعے اپنی وہ کرنا، اور ویسے کون سا جو یہ ایاز لطیف پلیجو اور دیگر جو لیفٹ کے نیشنلسٹ گروپ ہیں وہ کون سا عوام سے آپس میں بعد ازاں عوام کی سیاست میں کوئی لنک رکھتے ہیں، وہ تو آپس میں بھی نہیں ملتے سوائے الیکشن الائنس کرتے ہیں. تو میں یہ سمجھتا ہوں کہ اگر کوئی بھی قوت اتنے مشکل اقتصادی ماحول میں دھرنے کی سیاست اور ڈی اسٹیبلائزیشن کی سیاست کرے گی تو عوام اس کو پسندیدگی کے ساتھ نہیں دیکھیں گے اور اسے پذیرائی نہیں ملے گی. یہ ایک بہت کڑوی حقیقت ہے کہ پاکستان کو جو یہ 3 ماہ 4 ماہ کے بعد جو قرضوں کے اوپر قرضہ نہیں ہم واپس کرتے، ہم قرضوں کے اوپر سود کی ادائیگی کے لیے مزید قرضے لیتے ہیں. تو اتنی مشکل جو ہے یہ قرض کی معیشت پہ ہم چلتے آئے ہیں اور ہم نے جو ہے 8ویں دہائی ہماری ختم ہونے کو آ گئی ہے. تو ہمارے پاس اب اتنے مارجن نہیں ہیں کہ ہم وہ عیاشی کے متحمل ہوں کہ ہم دھرنے دیں اور احتجاجی سیاست ہی کو لے کے چلتے رہیں. شاہین صاحب، جیسے آپ کہہ رہے ہیں کہ 77 کا سین ریپیٹ ہو سکتا ہے، پی این اے کی موومنٹ ہم دیکھتے ہیں کہ پی این اے کی جب موومنٹ چلی تھی تو پورا جو ایک جمہوری نظام تھا وہ ڈی اسٹیبلائز ہو گیا، اور پھر آنے والے وقت میں ہم دیکھتے ہیں مارشل لا کی صورت میں ایک طویل حکومت ہم دیکھتے ہیں جنرل ضیاء کی صورت میں. تو اب بھی آپ اس طرح کا سین دیکھ رہے ہیں، یا آپ سمجھتے ہیں کہ یہ گورنمنٹ ٹینیور پورا نہیں کر سکے گی، عدم اعتماد کی کوئی تحریک آئے گی، پیپلز پارٹی کے اگر منشور کے مطابق کام نہیں ہوتا تو پیپلز پارٹی آنے والے دنوں میں اپوزیشن کا حصہ بنے گی؟ کس طرح کا سین آپ دیکھ رہے ہیں؟ دیکھیں، میں نے ریفلیکشن کا لفظ اس میں عکس نظر آیا، جس طرح سے کہ ایک گیپ کے بعد جو ہے اس کو جو ہے دھاندلی کی مہم کے طور پر
جو ہے وہ کیا گیا. پھر افغارو جو ہیں ان کو لوگ جو ہے عقیدت کے ساتھ دیکھتے ہیں اور مدارس کے طلباء کو تو اس قوت کو لا کر کے جس طرح کیا گیا تو اس کو پولیٹیکل ریفلیکشن کے طور پر ہم نے کہا. اور بلاول صاحب نے بھی 9 ستاروں کا ذکر کر کے ایک سیاسی کامنٹ کیا ہے. لیکن آپ یہ دیکھیے کہ موجودہ صورتحال میں پاکستان کی ملٹری اسٹیبلشمنٹ جو ہے اس کو بھرپور ادراک ہے. اور جو آپ نے ضیاء الحق کے بات کی کہ پھر وہ مارشاء اللہ لگ گیا, اس وقت بھی پی این اے کے جو ہیں مذاکرات جو ہیں بھٹو شہید کی جو ہے کمیٹی کے ساتھ پورے ہو چکے تھے, معاملات طے پا چکے تھے. اس پہ پروفیسر غفور کی کتاب بھی ہے, دستاویزات بھی ہیں, پریس کانفرنسز بھی ہیں, اور بھی رہنماؤں کے نوابزادہ نصر اللہ خان, اصغر خان, ان سب کا ریکارڈ کے اوپر موجود ہے. لیکن اس وقت چونکہ ایک عامر ضیاء الحق مارشاء اللہ لگانے پر تل چکا تھا تو اس نے دیکھا کہ یہ تو اعلان کرنے کی طرف جا رہے ہیں ذوالفقار علی بھٹو کے, چلیں دوبارہ الیکشن کرا لیتے ہیں. تو انہوں نے تو اس سے پہلے لاہور میں بیڈن روڈ پہ یہ جنرل امجد شعیب جو مبصر کے طور پہ آتے ہیں, اس وقت وہ برگیڈیئر تھے, انہوں نے وہاں لاہور میں ایک محدود حلقے میں کرفیو بھی لگوایا. تو وہ سارا جو ہے اس کا سائز بڑھایا جا رہا تھا تاکہ وہ مارشاء اللہ کا جواز پیدا کر سکیں. لیکن آج کی اسٹیبلشمنٹ جو ہے اس کو بھرپور طور پہ یہ ادراک ہے کہ وہ ایک تو باجوہ صاحب کے ڈاکٹرائن اور ان کی جانب سے پی ٹی آئی کا جو قسط کھیلی گئی ہے اس ملک میں, اور جس کے بعد یہاں سیاسی انتہا پسندی ہوئی, 9 مئی کے واقعات ہوئے, اور بقول سابق وزیر اعظم شہباز شریف صاحب نے جو عدم اعتماد کے بعد وزارت عظمیٰ کے دور میں یہ کہا کہ فوج کے اندر بغاوت کرنے کی کوشش کی گئی. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یہاں پر لیفٹیننٹ جنرل اور میجر جنرل جیسے عہدے پر سرونگ جرنیلوں کو ہٹایا گیا. تو یہ جو حالات ہیں وہ اس کے اندر کوئی بھی اسٹیبلشمنٹ کی طرف سے اس طرح کی جو ہے ایڈونچر کا تصور بھی نہیں کر سکتا جب ملک کی اقتصادی صورتحال جو ہے وہ بہت زیادہ جو ہے خطرناک اسٹیج پہ ہے. دیکھیے خدا نہ کرے پاکستان اگر ان چیزوں کو مینیج نہیں کرتا تو ہم تو وہیں پر کھڑے ہیں جہاں پر ہم عدم اعتماد کے بعد تھے اور آئی ایم ایف سے ہم منت سماجت کرنے پر مجبور تھے. آج بھی کوئی سچویشن اس سے مختلف نہیں ہے. تو کوئی بھی معاشرہ جو ہے سوویت یونین کی مثال جو ہے مبصرین دیتے ہیں کہ ان کے کوئی نیوکلیئر میزائلوں کو کوئی فنگس یا کوئی انفیکشن نہیں ہو جاتی اور سوسائٹیاں وہ خدا نہ خواستہ برباد ہوتی ہیں جن کی اقتصادیات جو ہے نا وہ زمین بوس ہو جائے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ کوئی ایسا امکان نہیں ہوگا اور یہ سارا پولیٹیکل بارگینز کے لیے ہو رہا ہے. اور چونکہ جواز بھی دینا ہوتا ہے کہ جی ڈی اے کو بری طرح شکست ہوئی ہے. فضل الرحمان صاحب جو ہیں خیبر پختونخوا میں ہار چکے ہیں اور بلوچستان میں بھی ہمارے نیشنلسٹ جو لوگ ہیں ان کو وہ رسپانس نہیں ملا. میں دعویٰ تو نہیں کرتا کہ یہ منصفانہ الیکشن ہونے کا میں دعویٰ کروں, شکایات ہیں اور انگلیاں درست اٹھ رہی ہیں اس لیے کہ کچھ ایسے اقدامات منظر پہ نظر آتے ہیں کہ جن کو جو ہے خارج از بحث نہیں قرار دیا جا سکتا, جس طرح پی ٹی آئی کو بھرپور موقع نہیں دیا گیا. شاہین صاحب لاسٹ کوسچن, جس طرح کی ہم اپوزیشن آپ نے کہا کہ پی این اے کا ریفلیکشن نظر آ رہا ہے, ہم دیکھتے ہیں کہ جی ڈی آیا تھا جی بالکل اس کے امکانات نہیں ہیں کیونکہ وہ پی این اے بنتی ہی اسٹیبلشمنٹ کے رول پہ ہے. ٹھیک, بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں. لیکن ہم دیکھتے ہیں کہ جو کمپوزیشن ہے جی ڈی اے کا اگر ہم نام لیں تو ہمیں روحانی گادی جو ہے ہمارے ذہن میں آتی ہے. اگر ہم جے یو آئی کو لیں تو مدارس ہمارے ذہن میں آتے ہیں. اگر ہم پی ٹی آئی کو لیں تو ایک فین کلب ہمارے ذہن میں آتا ہے. اور اگر اس میں ہم کمپرس شامل کریں اور لیفٹ کی جو اورینٹیڈ آرگنائزیشنز ہیں وہ بھی شامل ہیں, تو اس سے انڈیکیٹر کون سا شو ہوتا ہے آپ کو کہ کہاں سے یہ سب کچھ مینیج ہو رہا ہے؟ سوال یہ ہے, آپ کی بات ٹھیک ہے کہ مطلب ہے کہ یہ چیزیں بظاہر جو قوتیں اکٹھی ہوئی ہیں لیکن وہ مسترد شدہ قوتیں بھی ہیں. چاہے اس کے اندر جو ہے آپ دیکھیں کہ اگر سندھ کے اندر وہ دھرنا دینا چاہیں گے تو پی ٹی آئی نے تو سندھ کے اندر کوئی مینڈیٹ نہیں حاصل کیا,
اسی طرح جو ہے جی ڈی اے نے نہیں لیا, فضل الرحمان صاحب نے نہیں لیا. لیفٹ والے جو لوگ ہیں وہ تو جو ہے وہاں پر بلدیاتی الیکشن میں بھی اپنے آپ کو ریکگنائز نہیں کرا سکے. جو چھوٹی چھوٹی کانسٹیچوئنسیز ہوتی ہیں, چیئرمین یونین کونسل تک نہیں لے سکتے. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ وہ روڈوں کو بلاک کرنا, دھرنا دینا, یہ کب تک جائے گا؟ اور وہ لوگ جو عوام کی دشواریوں میں اضافہ کریں گے اس کو عوامی طور پہ پذیرائی نہیں ملے گی, کیونکہ پریشر یہ بلڈ ہوگا کہ جس طرح پاکستان کی اقتصادی پوزیشن اور آئی ایم ایف سے ڈیلنگ کے اندر دشواریاں آئیں گی تو یہ جو پریشر ہے یہ بیک فائر کرے گا ان اپوزیشن قوتوں پہ. اگرچہ یہ بات آپ کی بات میں اضافہ بھی کروں گا کہ جس طرح آئی ایم ایف کی کنڈیشنلٹی, آنے والی کنڈیشنلٹی آئیں گی اور اس کے اندر اور جو ہے قیمتوں میں اضافے ہوں گے, مہنگائی ہوں گی, اس کے اندر عوام کی بلا شبہ بے چینی میں اضافہ ہوگا. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ یہ چیزیں ان کے اوپر بھی بات آئے گی کہ اپوزیشن جو ہے کیا رول یا کیا سجیشن دیتی ہے, کیونکہ اپوزیشن الیکشن کے نتیجے میں جو ہے وہ ابھی اکثریت لینے میں ناکام ہوئی ہے. جہاں انہیں موقع ملے ہیں. ناظرین ہتے پروگرام جو اسان وقت جو ہے وہ پجانی کے پہتو. شاہین قریشی صاحب تاجی مہربانی. ان کا پہریں اسان کے شاکر سولنگی صاحب اسلام آباد کا جوائن کیو, سندس بھی مہربانی. ناظرین ایندڑ پروگرام تائیں پنجے میزبان شکیل سمرو کے اجازت دیندا. اللہ بھائی.